चा चा ना बनती पा, आज तो गोलगप्पे बने हैं। बैठ के मोटरसाइकिल पर खा के आओ। इतना काम कर रखा, चा तो सारी हाण ना मिलना, वो तो ना काम करो जब भी मिलना है। सांझ ने पाओगे, सांझ के ने पापा ने खवा के ले आइयो कति छका के, ठीक है? हाँ, आपने के पैदल जाना है, पापा छेन बैठना है तो। हाँ। हो गया यो, हैं? चाय आप भी पियोगे? मैं भी ले लूंगा, देगी तो। मैं तो बनाऊंगी तो एक कप और सही। देख ले, मर्जी है तेरी। हाँ। चल, थारी सरकार है। हमारी सरकार है। यो कट्टा सब भर दे पहले, भर के। ले तो पानी प्या दे पहले गिलास। भर के टंकी पर टेक दे कट्टे ने। पानी? टंकी टूट जाएगी, टंकी के ऊपर ना टेक के। लेगी मीचा। देख, मैं तन्ने मन्ने करया तो कुछ कोन्या। खामखा की चा मांगा। काम तो के मना करया, उसने कोना काम करने की। करया तो आज इन बाबू बेटा नहीं है। और फिर सुना, जो कर वो। आपका नंबर पाछा से दो लो। गिलास लेना है दूसरा। यो कबाड़े वाला बेचारा रोज आ ले है, रोज थोड़ी कोई दिया करे कबाड़ा। कोई नहीं ना, सारे काम म्हारा बना लाओ फेर ये। म्हारी गली की फेरी नहीं भूलते बेचारे कती। और लगे पानी। चलो, इब काम का बीच बचाला है, चाय चाहिए है थोड़ी थोड़ी। कबाड़े आला भी कति इतने घर के न्यू निकालेंगे ना, सै ना सै, इतना बोले जागा बाहर निकाल के। चलो, बना दे हाँ चाय अंडी सी। मन देखा था एकदम। लो पा। या तीता ही की दादी की। ले बे माँ, तू ले ले। ये तो मैं नाम लिख रखा है, ले। अदला बदली करो। ये मत करो। थोड़ी ये लिया करे जब। थोड़ी सी हम भी पी लें। हेलो जी, और ठीक ठाक हो जी सारे? आ जाओ, आगे की अपडेट दूँ आपने, दिखाऊँ के कुछ हो रहा है। सुबह व्लॉग छोड़ा था, इब स्टार्ट करया हमने दोबारा। और म्हारा यो कमरा कर दिया कति खाली, देख लो, कोई सोफा वोफा कुछ नहीं, सिर्फ एक यो बेड बेड है, सब कुछ हटा दिया अड़े तै। आवाज भी गूंजे है खाली होए पाछे इसमें, बिल्कुल खाली, क्लीन। और जो म्हारे दूसर के सोफे साफे धरे थे बेचारे, वहाँ अंडा है नून नून होते। और ये देखो, ये दो चेयर तो यहाँ डाल दी रसोई के पास में, और जी एक ये बड़े वाला जो सोफा था वो डाल दिया यहाँ, एक यहाँ पे और एक यहाँ है। ये बच्चा के बैग रखे हैं इस पे। क्यों? क्योंकि सुबह तो तैयारी होने लाग रही है, आपने बेरा ही है, म्हारे गेहूँ आवे हैं, गेहूँ पड़ेंगे उड़े म्हारे आगले कमरे में, इसलिए खाली हो गया। बल्कि मैं झाड़ू और लगा दी हूँ उसमें, गेहूँ पड़ेंगे तो सोफे साफा के नीचे थोड़ा बहुत वो हो रहा था गर्दा। चलो, झाड़ू उठा ली अपनी और लगा दी हूँ झाड़ू। आज सुबह तै अहलावत साहब छुट्टी कर रहे थे, उनकी छुट्टी जो है कामयाब होगी। ये देखो भाई, लगा दे हाँ झाड़ू। जो छुट्टी कामयाब ना होए तो मुश्किल हो जाए उन्हें बेचारे ने। साफ सफाई कर दिया आड़े तै। अड़े गेहूं पड़ेंगे इबकी बार। घर के की सलाह, अड़े गेहूं गेरण की, बेरा ना क्यों, रीजन समझ में मेरा नहीं आ रहा। ट्रैक्टर आणा सै, कितना अपनी कर दूँ मैं अपना जो काम है वो कंप्लीट। वो तो रोज झाड़ू पोछा हुआ रहे थे, पर न्यू है कि मैं ठंडा रह जा सोफे साफा के नीचे का। आगे म्हारे गेहूं जी, गेहूं तो साफ है वैसे, के माडंगा कोनी। कड़ै गया वो भाई? आड़ा तो दिखता नहीं। गया वो, कोई ना जान दे। तब तो जाए से, तुम्हारे की करे। अड़ंगा कोनी, इब कना था, ये गेड़े मारे गेहूं बहुत अड़ंगा पाया करे। पर देख, पड़े कारण सामने हो रही, आप ना रह रही उसी। तो क्यों आम होया? कोई बात ना। तो दो प्लेट, प्लेट बिछाओ। यार बिछा बिछू दी पल्ली, इब काढ़ गेरेंगे। कर रही रे। नहीं हो रहा है भाई। भाषा ना प्यार से। अच्छा, बनियान क्या थी काट गया तू? राम राम जी सारया ने, और ठीक हो जी सारे? भगवान तै दुआ है, प्रार्थना है, आप सब हमेशा ठीक ठाक रहो, हमेशा खुश रहो जी। और सुनाओ, आपके भी गेहूं गेहूं आ लिए? म्हारे तो जी आज आ गए हैं। देखो, जैसा आपने दिखाई दे रहा है, हम अपने गेहूं तारण लाग रहे हैं जी। चाहे जमींदार छोटा हो, चाहे बड़ा हो, किसान के घर में जब उसकी फसल आवे है ना, तो उसकी खुशी न्यारी होया करे जी। और कुछ ऊपर आले का डर, भगवान जी भी रोज तण्या खड़्या रहवा है। भतेरी फसल का नाश भी कर दिया, न्यू मान लो आधी अधूरी फसल घर ना घलण लाग रही है। और इतना खर्चा लगा लुगू कै न जी, जब आधी फसल घर ना आवे है तो बस बेचारा किसान संतुष्टि तो उसमें करे है, पर के करे, और कुछ हाथ में भी ना रहता। म्हारे जिसा का तो फिर भी जी, हम तो खाण खाण का बोया करा। बहुत बड़े बड़े किसान हैं बेचारे, वे मारे जा हैं जी इस टाइम पे। खर्चा घणा लाग जाए उनका बेचारा का, और जी बावड़ता इतना है कोन्या। तो जी बस या बात सब ने बेरा है, लेकिन बेरा नहीं भगवान इसा क्यों करया करे। धन में घणा धन और बेचारे मरते ने और घणा मारे है, के बात सै। किसान के साथ तो हमेशा ही न्यू होता आया, कुछ सरकार और कुछ भगवान। चलो जी ठीक है, ये तो अब अपने कर्म है, किस्मत है, इस पर हम कोई उंगली नहीं ठा सकते और ना कुछ हम कर सकते। जिस बल वो राखे ऊपर आला, उस बल रहना पड़े है, उसकी रजा में राजी रहना पड़े है। तो आड़े हम करण लाग रहे हैं अपना काम। मोनिका तो है नहीं, स्कूल में जा रही है। जब म्हारे इसे इसे मोटे मोटे काम होया करे ना, तो मोनिका कम में आट में आया करे है। और म्हारी मम्मी की तबीयत तो आपने बेरा ठीक नहीं, तबीयत तो मेरी भी डाउन थी जी, लेकिन फिर अकेले ये कब तक गेहूं उतारते, है ना, तो मदद तो जी करनी पड़े है। फिर पापा तै गेहूं उतारे नहीं जाते, क्योंकि अच्छे भी ना लागते जी पापा बोझ उठाते। तो फिर पापा ने बोले, "ठीक है भाई, मैं ठेली में खड़ा होकर और डाल दूंगा।" और फिर ये मेरे हस्बैंड इस बेटे तै न्यू बोले, "भाई चल चढ़ तेरे दादा के साथ में, कुछ मदद हो जाएगी तेरे दादा की, रल मिल के कर लेंगे।" और फिर बालक भी कुछ सीखे जी अपने काम, जो हमारे देसी काम है उन कामां ने सिखाओ बालकां ने गैल लगा के ने। जब बालक ने आगे न्यू जाण पाटे कि हाँ भाई, हम इस धरती तै ऊपर उठे हाँ और हमने के के करया है, के के हमारे बड्डा ने करया है। क्योंकि बालक बड्डे होते जा हैं, उनने सारी फैसिलिटी मिलती जा है, तो वे पाछले उन कामां ने भूलते जा हैं। अक म्हारे माँ बापा ने हम के करके बड्डे करे हाँ। तो बालक अगर साथ में लागे रहेंगे तो उन्हें न्यू एहसास रहेगा कि हाँ भाई, हमने के करया है, के नहीं करया है। और या क्लिप चालू होने तै पहले मैं इस बेटे पर कर रही थी गुस्सा, क्योंकि इसने पहले अपनी टी शर्ट काढ दी थी। यो न्यू बोला, अक मम्मी, मैं न्यू सोच्या के कपड़े गंदे होंगे। मका बेटा, कपड़े तो धुल भी जावेंगे, तेरी शरीर पे जो यो गर्दा गुर्दा लागेगा, उसतै एलर्जी होगी ना, तो दिक्कत हो जाएगी। तू अपनी टी शर्ट पहर ले। तो मन्ने गुस्सा कर कर आके इस तै वा टी शर्ट उल्टी पहरा दी। और समर गैला उछड़े, के बा डोली ठा के ल्यावे, के बा छोटी बाल्टी ठा के ल्यावे, के बा पतीला ठा के ल्यावे चा का, कि मैं भी डुबाऊंगा मम्मी, मैं भी डुबाऊंगा। तो देखो, बालकां ने अगर हम गैला रखेंगे ना, तो बालक सब कुछ सीखे है हमारी गैला गैला। कुछ खंडावेगा भी वो, कुछ करेगा, पर सीखे तो गा, है ना। तो ये सारी बात होया करे जी। और देख लो जी, आपने हम रियल लाइफ में कुछ लागते हो, लेकिन जी रियल लाइफ अपनी या ए है, जमा जमीन तै जुड़े होड़ा आदमी हाँ। आप सब की ढाल हम भी मीडियम फैमिली तै हाँ, हम भी अपना यो ही काम करा हाँ। मतलब अपना काम खुद करने में हम भी अब इस बात ने न्यू मान्या करा कि वो बहुत बढ़िया रहा करा है। इब दो मजदूर भी ला देते हम इनकी वन तारण ने, के फायदा था? पैसे की बर्बादी, और फिर हम के काम आवांगे, हम भी तो घर आए हाँ। और इब ये न्यू कह रहे थे मेरे हस्बैंड इस तै, बोले, भाई देख ले, जिस तरह तेरा पापा आट में नहीं आता ना, आगे जाकर न्यू समर आट में नहीं आया करेगा। जुकर तेरा छोटा पापा काम करने की आट में नहीं आता, समर न्यू का न्यू उस पे है। और भाई तन्ने मेरी ढाल काम में रहना पड़ेगा, ड्यूटी की गैला गैला अपना काम भी। सच में इसा है जी, मैं और मेरे हस्बैंड न्यू है, हम अपनी ड्यूटी भी करा हाँ और जी हमने घर के काम में भी हाथ बंटवाना पड़ा है। और वे दोनों फ्री हैं जी। देखो, सही मतलब में जो संयुक्त परिवार हो है, है ना, जो जॉइंट फैमिली हो है, उसका मजा तो छोटे लेवे हैं। जिस तरह म्हारे इब श्री, मेरा देवर और मोनिका ले रहे हैं, उनने कोई जिम्मेदारी, कोई लाग नहीं जी किसी तरह की, क्योंकि हम हैं, संभाल लेंगे, कोई बात ना, हमारे ऊपर लाग है जी। ये आज के दिन अपना छुट्टी करके आए हैं, मतलब इनने अपनी ड्यूटी पे नुकसान करा है एक दिन में, जितना भी होया है वो, जब जाके यो काम होया है, है ना। नहीं तो कौन तो मशीन का पाछा पाछा हांडता और कौन जी फेर आड़े ढोता। मम्मी पापा के बस का तो अकेले का है नहीं। और जी देखो, मैं भी बराबर में लाग रही हूँ, हालांकि इन तै कम लेके जाऊँ मैं। पापा इनके तीन डाले हैं, आपने नोटिस करया हो तो मेरे सिर्फ दो ही डाले हैं, क्योंकि चाले दो हैं जी, के करूँ, अपने साथ तो दे रही हूँ गैला, चाहे थोड़ा सही। कहा करे सा जी, काम ना करेगा तो घाम में तो जलेगा, पर मैं तो जी काम भी करवाने लाग रही हूँ। ठीक है जी, तो यो सब है जी, देख लो अपना काम करण लाग रहे हाँ। और म्हारी मम्मी पाछे ने बैठी बैठी हौसला अफजाई करे, जुकर छोटे बालकां का करया करे, तार लो, तार लो, फिर ठंडा ल्याऊंगी, तार लो, फिर न्यू ल्याऊंगी, न्यू ल्याऊंगी। और जी मन्ने तो ठंडा पीना भी नहीं, क्योंकि आपने देखो आज भी दिख रहा होगा मेरा गला खराब है। ठंडा आया भी था और पिया भी है, पर इनने सारा इनने पिया, मन्ने ठंडा ठुंडा भी ना पिया जी अपना। और आज तो हमारा जो दूसर का सामान है वो भी न्यून का न्यून धरया जाण लाग रहा है, क्योंकि देखो अगले कमरे में रखा रहा करता वो एक सोफा हमारा, दोनों बन ले आए थे हम, वो आज गेहूं पड़ेंगे उड़े तो उठाना पड़ गया। इब उस तो और किधर जगह बनाई है, अगर एक जनी ले आती तो भी काम चल जाता, पर उस टाइम पर तो दोनों ना, मैं भी अपना लूंगी, मैं भी अपना लूंगी। भाण भाणा की जो आपसी जिद हो ना, वो आपने भी बेरा होगी कि वो नोक झोंक और फिर एक दूसरे पे ना जी भी ना लागना। वो ये सिस्टम है जी म्हारे भी। ये दोनों भाई न्यूए हैं, हम दोनों बाण न्यूए हैं, मम्मी पापा और जी म्हारे दो दो बालक, चार बालक हो गए। बढ़िया फैमिली है जी, मस्त फैमिली है। और आप सबका साथ ऊपर तै, आप हमारी सबसे बड़ी ताकत हो जी। बीच में रेस्ट करण आई हूँ जी, तारते तारते आधे तो फालतू तार दिए रे, तसला गई। हाय, ए, पानी मन्ने मंगाया था, ले और ल्या के दे मन्ने। यो अपना देसी स्टाइल है जी, किसान के घर गेहूं आवे है जब। तरवाया आई हूँ जी गेहूं। सांस उथल पुथल हो गया नीचे तो पा, क्योंकि उभाणे पायां गेरने पड़े हैं। चप्पलां सुधा फिर गेहूं में ना बड़ सकती। पा नीचे ते वो गेहूं चुभ चुभ के, चुभ चुभ के कति से हो गए, बहुत बुरा हाल। तो आए, ये बैठी हूँ। और घर के मंगा रही है ठंडा। खाओ। गोलगप्पे खाओ थे रप्पा। वो शाम में खाएंगे बाबू बेटा। ये तो दूध नवार होने लग रही है। म्हारे ठंडा आ गया है, पर जिसने सब तै घणे गेहूं ढोए है ना, वो ही ठंडे ने पी भी नहीं सकता। देखो मैं, ओहो के, सबका नंबर हट लिया था गेहूं ढोण ता, मैं लगातार लाग रही थी शुरू तै आखर ताई। देखिए रे, पाणी क्यों मारे सै? ठीक। ओहो की बात ना है। मैं तड़के बैठा था, लग गया था। अब बैठे तो थे। लग गया था। ले भाई, अंदर ही पड़े ने। क्या कर लग गए? सारी तो फट गई, देख ले, तेरे आगे। हाँ। ना लाग रहा है भाई तड़के का। लगी हूँ कट दे। पहला ठेका खाली करे। हाँ। मैं चाय बनवाऊँ हूँ, तो अहलावत साहब न्यू कहे, "बनी थोड़ी वार पाछा बनवाइए।" क्यों, इब तो ठंडा पी लेंगे, पाछा चाय। मैं कहा, "क्या थी, तुम ठंडा पियोगे, मैं खाली बैठी रहूंगी।" बनाइए बेटा एक कप चाय। हाँ, तेरी दादी लेती होती, इसने पूछ ले भाई। तेरी दादी ठंडा पीओगी भाई। ठंडा भी ना पीऊँ। दादा तो पी गया ठंडा, दूध लेण गए तेरे दादा ते।